सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति अरविंद केजरीवाल के दिल्ली के मुख्यमंत्री नियुक्त कैलन है। कल रामलीला मैदान में शपथ ग्रहण समारोह आयोजित कैल जाए, जेकरा में अरविंद केजरीवाल के अलावे 6 गो मंत्री शपथ लेतन। ई शपथ ग्रहण समारोह में दिल्ली के जनता जनार्दन, आपके कार्यकर्ता के अलावे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और दिल्ली के सभे 7 संसद के न्योता भेटाइल है। सावरकर के पोता रंजीत सावरकर कांग्रेस पर कर सका हथन 100 करोड़ रुपया के मानहानि के मुकदमा। मुंबई पुणे के बीच इलेक्ट्रिक बस सेवा के शुरुआत नितिन गडकरी कैलन। पुलवामा हमला के बरसी पर देश के अलगे अलगे हिस्सा में अलगे अलगे तरीका से शहीद सभे के देल गेल श्रद्धांजलि। कहूं तिरंगा यात्रा निकालल गए तो कहूं मोमबत्ती जला के शहीद सभे के श्रद्धांजलि देवल गए। 31 मार्च के बाद BS4 के बिक्री पर लगत रोक। भुज के एगो गर्ल्स कॉलेज में लड़की सभे के साथ कैल गेल बदसलूकी। CBSE के परीक्षा आज से समूले देश में शुरू। वित्त मंत्री निर्मला सीतारमण कहलन कि जल्दीए एक दिन में बन जाए पैन कार्ड। अमरनाथ यात्रा 23 जून से शुरू होए और 3 अगस्त तक चलत। एकरा लेल रजिस्ट्रेशन के काम मार्च महीना से शुरू हो जाए। आरा में कन्हैया कुमार के काफिला पर पत्थरबाजी कैल गेल, जेकरा में कैकन लोग घायल हो गए। कोका कोला बिहार के लीची किसान सभे लेल 11,000 करोड़ रुपया निवेश कैलक है। बिहार में महागठबंधन के नेता सभे के बीच ई बात पर सहमति न बन पौलक कि महागठबंधन के नेता तेजस्वी यादव होतन और महागठबंधन के तरफ से मुख्यमंत्री के उम्मीदवार होतन। उन्हें तेजस्वी यादव समूले बिहार में जल्दी बेरोजगारी हटाओ यात्रा निकाले वाला हत। थाईलैंड के राजकुमारी बोध गया के महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। इराक के राजधानी बगदाद में महिला सभे भेदभाव के खिलाफ सड़क पर उतर के कैलन प्रदर्शन। जापान के क्रूज जहाज में कैद लोग अब अपन अपन घरे जा रहलन है। ऑस्ट्रेलिया और ब्राजील में भारी वर्षा होवे से लोग अस्त व्यस्त हथ। अंटार्कटिका में ग्लोबल वार्मिंग के चलते बड़का बड़का बर्फ के चट्टान नदी में तैर रहल है। पूर्वी केटकी में रेलगाड़ी में भीषण आग लगल। सीरिया के कैंप में रहे वाला पर बर्फबारी के असर पड़ रहा है। चीन में कोरोना वायरस के चपेट में 1700 डॉक्टर और नर्स भी आयल हथन। अबले 6 गो डॉक्टर के मौत भी कोरोना वायरस के चलते हो चुकल है। गया में फल्गु नदी पर 450 मीटर लंबा पुल एगो आउ बनावे के मंजूरी भेटा गेलक है। गुरारू पंचायत के डीहा हाई स्कूल मैदान में आपका प्रशासन आपके द्वार कार्यक्रम के आयोजन करल गेल, जेकरा में कुल 2226 आवेदन अयलक हल, जेकर 1280 आवेदन के निपटारा ऑनलाइन स्पॉट पर कर दिल गेल। आनंद विहार से गया तक चलत प्राइवेट रेलगाड़ी। और अब कुछ खेल के समाचार। महान फुटबॉलर पेले के हालत दिन ब दिन ठीक हो रहा है। दक्षिण अफ्रीका पाकिस्तान में क्रिकेट खेले से इनकार कर गया है। अभ्यास मैच में न्यूजीलैंड में हनुमा विहारी बनौलन 101 रन। महिला T20 विश्व कप ऑस्ट्रेलिया में जल्दी शुरू होए। बंगाल कर्नाटक के बीच खेलल जाए रणजी ट्रॉफी के क्वार्टर फाइनल। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम दिन में साफ सुथरा रही थे, दिन में गर्मी भी है, बाकी रात के अभी कनकन्नी बरकरार है। थोड़े दिन में ये कनकन्नी दूर होए, बाकी जबले कनकन्नी है बच के रहता थे। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।